अरे रोटी वोटी ना बनवाई? बैठ जा। हैं? बना रही है रोटी, तसल्ली पकड़ ले तन्ने। अरे बन जागी रोटी, टाइम भी देख रे, के हो रहा टाइम। बस कह भी देकर पूरे दिन शीशे को ठाए लगी रहने काम करने में। अरे तू ज्यादा मत कह्या करे, तेरे से छोटी है वो, छोटे भैया की घरवाली है। तू अपनी के तो कल न लगन देता, अपनी तो तन्ने भगा दी लड़ाई झगड़ा करके, अब उसे भी भगा दे। घर में रुकन देगा एक आध बहू, ना रुकन दे। रुकन को कम मैं उसे बाहर भगा रहा हूँ, एक रोटी ने कोई पे कह दी, रोटी देने पे तो नू कह रही है अपनी भगा दी। अरे उसे भी तो रोटी कोई खड़दू काटता था, रोटी इनके पीछे ही पड़ा था तू। इस मारे वो ना रुकी, वो चली गई। अपनी बहू को लिया जाके, टाइम से खानी है तो। और तू टाइम से खाओगा ही ना, तू तो तंजा सा लेट होते ही धमैया तार दे। अच्छा, तो तेरा कहने का मतलब ये हम टाइम से रोटी खाएंगे ही नहीं, ये रोटी देगी नहीं हमें बनाकर, हमें मिलेगी नहीं है। अरे तो तेरे से कह तो रही हूँ, बना रही है। अरे तो कद बनाएगी? दिन देख ले, दिन क्या हो रहा, कद बनाएगी? राखी, अरे बेटा बन गई रोटी? लग रही है वो बना रही है। रोटी बन गई? नहीं माँ जी, अभी तो नहीं बनी। इंसान हूँ मैं, मशीन थोड़ी ना हूँ। देख ले कैसे खड़ी है, अपने जेठ के सामने देख ले कैसे खड़ी है यो, ना के सिर पे चुन्नी ना कुछ। कौन है हम इस घर में? कोई बालक है के देवर है हम? ये हमारे सामने ऐसी खड़ी होगी नहीं, ना के सिर पे चुन्नी ना कुछ, और कह दूं तो भी मुझसे लड़ने को भागे। और कह दे तेरी बहू भी चली गई, ऐसी चली जा, या भेज दिए। कैसी चुन्नी धर रही है, देख ले तू, धर रही है ना, धर रही है कैसी चुन्नी। रसोई में सुबह ये नुई भागी आगी, यहाँ खड़ी होगी, सही ना दिख रहा बैठा कौन। अरे चल, इसा ना पता हो गया कि तू आ गया, अब धर तो ली देख के इसने। अच्छा, रसोई में से लिख लिया कि आँख फूट रही है, दिख ना रहा कौन बैठा कौन ना। तू तो मोहित बात का बतंगड़ बना दे। बात का बतंगड़ बना रहे, तू बात का बतासा बना रही है हमारे धोरे बैठ के। पिताजी बोले तो तू पिताजी को ना बोलन देती, पिताजी को दाब ले घर में। सब दाब लूं मैं तो। अब तो तू ही हो रहा है एक सब दाबने वाला। अरे मैं जिस दिन दाबूंगा, जिस दिन मैं कहूंगा ना इस घर में, तो उस दिन मेरे घर तो जिस दिन हिसाब चलेगा ही घर में, तो मैं नू कह रहा हूँ घर में सभी सुधर जाएंगे। अरे तन्ने बहुत के भाषण दे रहा है ये? पता लगे आते भाषण तुम भी। सही है। हाँ बता ना, के था? रोटी ना बनी अभी। उन्हीं के ऊपर गरम हो रहा। रोटी? अरे रोटी भी बन जाएगी। इसका हक भी ना बनता कहने का, जेठ लगा है जेठ ही। वो तो बहू चोखी है, कुछ ना कहती है, वो चुप सुनती रहे। शर्म की है वो। शर्म की तो माना है कि जो इसने काट रखी। हाँ, जा, और टाइम से ला, तू आ जा इतने, और के लिए था। अरे तू करवा दे कुछ, ना फिर आवेगा यहाँ भैं भैं करेगा। लग रही है बहू रसोई में रोटी बनाने। तू भी हाथ लगा ही ना दिए, देखी जाएगी जो करोगी हो। बस तुम मेरे पीछे पड़े रहे हो। दो दो बहू के होते हुए मैं रोटी बनाऊंगी, अपनी तो उत्ते ने लड़का भगा दी। तुम तो बस फोन ही चलाते रहो। अरे ले रख दिया फोन, बता के बात है। पता भी है क्या हो रहा है? क्या हो रहा है बता? समझा लो अपने भैया को। समझा लो? अरे यार कुछ बात भी होगी। कभी बोलते हैं चुन्नी नहीं ओढ़ी, कभी बोलते हैं रोटी नहीं बना के दी। चाहते क्या है वो? अच्छा ना, तो दे देती रोटी, क्यों ना दी रोटी? अरे उसका बात का बुरा मत माने कर, उसका स्वभाव ही ऐसा है। हम ना मानते उसका बुरा, हमारे पीछे लगाए रखे कुत्ते से साबत दिन, माँ के पीछे लगाए रखे। जितनी अकल है उसमें उतनी बात करे वो। मैं नहीं सुनूंगी उनकी कुछ भी। इस बार अगर मुझसे कुछ भी बोला ना तो मैं भूल जाऊंगी कि जेठ लगते हैं मेरे। अरे यार, तू खामीखा की बात तो करे मत। तू उसे टाइम पर रोटी दे देगी तो तुझे क्यों सुनाएगा? एक बात बता। रोटी देने वाली है तो उसको ले आएंगे जाके। अरे माँ, अरे पिताजी, अरे कहाँ मर गए सबके सब आज? एक चूल्हे में भी आग न लग रही, चूल्हे बुझा पड़ा। नू कह रहे कि नू आजा बाहर तो तुझे रोटी दूंगा। सब कोई मौत आ गई। क्या हुआ, क्यों चिल्ला रहे हैं? चिल्लाना बता रही है, तुझे है तमीज बोलने की वैसे? क्या तमीज नहीं है बोलने की? क्या गलत बोल दिया मैंने? बना दी रोटी? बन गई रोटी सब्जी। के बनाया सब्जी? मुर्गा बनाया है। अरे मुर्गा खाऊं मैं? मैं तो वैसे ही कह रही। नाक में दम ही कर रखा। घिया बनाया है। अरे बीमार हूँ क्या, मैं घिया खाऊंगा? जेठ जी, हमने भी तो घिया खाया, माँ ने भी खाया, पिताजी ने भी खाया। अरे घिया बनाया, मैं ना खाऊं भाई घिया। और तुझे क्या मैं ही मिला हूँ मजाक करने को? तूने मुर्गा बनाया और फिर कह रही है कि मैंने घिया बनाया, तेरे है लक्षण घर में रहने के? जब तू छोटे का ब्याही ओड़, मेरे ब्याही ओड़ होती तो कुट्टी काट के गेर देते इसी बात पे। कुट्टी काट दोगे? मैं भी देखती हूँ कैसे काट देते हो। अपनी घरवाली मत समझना मुझे, हाथ तो लगा के दिखाओ मुझे। मैं भी बताती हूँ फिर, शाम तक पता भी नहीं लगेगा कहाँ गए। कौन म्हारा ससुर इतना बड़ा दबंग होगा जो हमारा पता ना दे? पहले तू उसे बुला के ला भाई, ये झांगू पहले। अरे हम तो तेरी शर्म करें के बालक है, बालक है। न्यू और कह रही है कि तुम्हारा पता भी ना दे। साले की गर्दन काट दूं तो घर में पैर धर दे तेरा हिमाती कोई। तुम्हारा तो हो गया दिमाग खराब, मैं नहीं लगती तुम्हारे मुंह। ये हमें तो पागल मानने, न्यू कह रही है कि पता भी ना देने के। अरे पता की कह रही है, आदमी को मार के गेर दूं जरा सी देर में। खराब ही हो रहा ना, बाकी पता महतारी की, पिताजी पता ना कहाँ ऐसी मरवाता डोल रा। ये अपने हम से जबान लड़ा रही है। आजा बैठ। कहाँ मरती डोल री है तू भी, हमें इंगे तिंगे सुनवा रही है ऐसे। इतने मारूंगी रखपटे जो बोल लगा था फालतू। अरे उनका शर्मा जी का जन्मदिन था छोरे का, वहां गई थी। अच्छा शर्मा जी का गई है, वहां गई थी कूदने, वहां गई नाच दिखाने अपना। अरे इस घर में कम नाच हो रहा है? तू कह के लिकड़ी पिताजी और तू के भैया घूम लिया बाहर को, अभी रोटी मिल जाएंगी। ना रोटी मिली ना कुछ मिली, रांध दिया तुमने घिया। अरे घिया खाऊंगा क्या, मैं बीमार हूँ? अरे बहू नू कह रही मुझसे कि मुर्गा बनाया हमने। अरे मैंने नू कही ना मुर्गा ना खाता तो नू कह रही, अरे जेठ जी मैंने तो घिया बनाया। ऐसा मजाक करी जैसे मैं बालक हूँ 2 दिन का। फिर तुझे रोटी ना मिली, खाई ना तन्ने रोटी। अरे घिया ही रांध लिया होगा उसने, धरा था घिया, उसे पता ना तू घिया खाता ना, हमें ही तो पता तू घिया ना खाता। अरे बेटा मेरा भी ध्यान ना रही उसे बताने के तू घिया ना खाता। तेरा ध्यान क्यों होगी? तेरे तो कूदने की पड़ रही होगी, तेरे तो शर्मा जी के घर ध्यान पड़ा होगा कि कैसी जाऊं मैं लुगाइयन में कूद अपनी कलाकारी दिखाऊं। अरे तो कम बोल लिया कर, नू कह रही हूँ मैं। कम तू, अरे मेरी माँ, मुझे नू मत कह कर कम बोले कर, मेरा वैसे ही दिमाग खराब है। एक तो रोटी नहीं मिली मुझे, अर तैने दो दो बेर बाहर को भेज दिया मैं। पिताजी कहाँ? पिताजी की बता पहले मुझे। बाहर ही होगा पिताजी भी। बुला के लाना पिताजी को, बताऊंगा। नू कह रहे पत्ता पीट रहा चौतरा पे बैठ के, इनके पत्तन न देखूंगा मैं अब। नू कह रहे आइए भैया रोटी खा के चला जाइए। आज अंदाज पिताजी, आज पिताजी की ना खाट खड़ी कर दूं मैं। लो आगा तेरा बाप, कर ले खाट खड़ी। लो पिताजी 500 रुपया। के कहता है? रोटी खा के आऊं, तुम्हारे ढंग है रोटी खवाने के मुझे? अच्छा, रोटी नहीं मिली? हाँ। होटल पे जा। अरे तुम बाहर भगते डोल ल्यो, इंगे तिंगे बैठ के, तुम्हें टाइम है? टाइम है तुम्हें हमारे लिए? तेरी माँ तो थी यहाँ। माँ तो शर्मा के वहाँ कूदती डोल ली है। अच्छा। माँ को नहीं पता हमारी क्या हो रहा क्या नहीं। तो ले तू 500 रुपये ले, रोले तो देना। जा। कल सो मुझे रोटी बिगर के घर में मिल जानी चाहिए। मिल जाएगी, मिल जाएगी, रोले ना दे। इसकी रोटी बनती ना के थारे पे? इनने तो हमारा जन्म दुखी कर दिया। रोटी तो बन रही है, कमबख्त घिया ना खाता, बना ली रोटी तो बहू ने। अरे राजी खुशी जी बोल के इसे सूधा सा कर ले, उसे लिया बगैर नहीं भागेगा घर ते और ड्रामे करेगा। मैं नू कह रही, इससे नू कह दो अपनी बहू को लिया होगा, अन्नी बहू भी भाग जाएगी, एक दिन देख लियो तुम। अरे राजी बोल लिया करो, इसी गैल जिब लिया होगा, इन्हें नू लिया ही नहीं सकता, तो तू सौ बर कह दी, लिया भाई। खूब राजी बोल रहे हैं, और कैसा राजी बोल रहे हैं इससे कि भाषा मेरा सही ना। अरे मैं नू चाहूँ किसी भी तरीके ते ऐसा हो जा घर में लड़ाई ना हो। हाँ लड़ाई ना हो, तुमने तो दे दिया ना उसे 500 का नोट काट के, पैसे वैसे ही आ रहे हैं पेड़ पे लग रहे हैं झाड़ लिए, बिगाड़ तो खुद ही रहे हो 500-500 के नोट दे के। अच्छा, मैं बिगाड़ लिया। मौत पे जींस पहरे बैठी है। अरे ओ खिलाड़ी, देख ले। देख, के हो रहा, देख ले। के हो रहा? तुझे ना दिख रहा के हो रहा? दिख रहा मुझे तो, जींस पहर रखी है, जूता पहर रखे है और गेर रखा परी का वो गमछा सा गले में। तो कौन सी बड़ी बात होगी, गेर रखा है? ये कह रहा है कुछ ज्यादा बड़ी बात ना, मुझे देख के ना खड़ी हुई, ना मेरे सिर पे चुन्नी धरी, और अब भी देख ले फोन में लगी पड़ी है। अर नू कह रहा के होगा, ये बहू है इस घर की, मॉडल है, कौन है, हीरोइन है, कौन है ये? अरे तू बेकार की बात तो करे मत ना, बहू है यू, और कौन होती? और आजकल का तो चल रहा है यू, ना मुंह ढकने वाला, खामखा की बात करे जा सारा दिन, और काम ना तुझे कुछ? ए भाई, हंस के दिखा रहा है। अच्छा, नू कह रहा हंस के दिखा रहा, अभी तैने मेरा गुस्सा नहीं देखा, इसका मतलब तू मुझे पागल समझ रहा। जींस टॉप उतरवा, गाम में कच्छे में डोले इसे फिर। इन्हें भी क्यों पहरावे कच्छे, बलियान में डोला ले इसे। कोई छोटे बड़े की तो इज्जत है ना, पिताजी धोरै आते ही रहे कोई ना कोई बड़ा बूढ़ा। अरे देखेगा तो के कहेगा? अरे बहू तो हमारी भी पिटी छिपी पर गई सूट सलवार में ही। अरे मेरी बहू, मैं इसे कच्छे बलियान में घुमाऊं या जींस टॉप में घुमाऊं, तू का ढाल ले। अरे आजकल का तो फैशन है यो। साले का झझा के ऐसा मारूंगा गाल पे दाब के, फैशन बता रहा है इसे, हमारे घर में ना चलेगा कदे कदे। अरे तेरे में ना चले जब ही तो तेरी बहू भग्गी, और म्हारे में तो भैया चलेंगे। बहू है म्हारी, पहना रहे हैं हम जब ही तो पहननी हो। खामखा की कर रहा बात, बकवाद करवा लो बस इस पे। मेरे बस की ना है रोज रोज का ड्रामा देखना, मैं तो जा रही हूँ अपने घर। अरे तुझे कौन ड्रामे दिखा रहा है? तुझ पे तो रुकी ना बहू अपनी, मेरी भी भगा के ही छोड़ता दिखे है तू, मुझे तो ऐसी लग रहा। अरे रुक जा, भगा दी मेरी भी, पड़गा चैन। अरे भगा दे फूका, मैंने कपड़े पैक करके दे दिए तो खुद ठा के भागी बैग को। अब खा लिया चीला, भगा के ही छोड़ी तैने। और खा लेगी माँ भी अब चीला। वही कर रही ना, उनने दे रखा तुझे बढ़ावा, उन पे भी ना कही जाग रही तुझे कुछ। तुझे जब ही सेंटर में राखते ना, जब ही ठीक रहता तू। मैं तो ले आऊंगा अपनी है। अरे वो कहीं ना गई होगी, होगी चली हवा पकड़ के। का तू मेरे पर कलंक रख रहा के मैंने भगा दिया? अरे मैं कौन हुआ भगाने वाला? बाबा के तिला तारन तो खुद गई हो तेरे सामने से। छोड़ने चल रहे हो या जाऊं मैं अकेली? आ रहा हूँ, रुक जा। ला। सब पागल समझ रहे मुझे, मुझे तो कुछ समझता ही ना कोई घर में। तुम भी आवे, घर की में हाथ दिए बने डोले दो सरपंच गांव के। तुम्हें भी पता घर में क्या चल रहा क्या नहीं? के चल रहा? के चल रहा? कोट पैंट चल रहे, जींस सिलवा दो माँ को, माँ भी जींस पहरे डोले जाए गाम में। सिमवा दूंगा जींस, बात नहीं बताया, बात के हुई? बात के होगी, जींस पहरे बैठी है, फोन चला रही, ना मेरी शर्म, ना सिर पे चुन्नी, ना उन्नी। दूसरा चांस हो ले, ना सिर पे चुन्नी, ना मेरी शर्म ही ना करती। और कह दी तो घर को भग ली ठिनक के। पूरा वागा आदमी जो मजनू चला गवा के पीछे, छोड़ ना वा। और कह रहा मुझसे, तू ना टिकन दे मेरी बहू, तैने अपनी ना टिकन दी। अरे मेरी पिटी या छिपी, गई तो सूट सिलवार में ही पिताजी। इनकी तरह ना ठिनक के भी जींस पहर के भग रही है। ये कोई हुन्नर बहू ला रही है? तुम भी नेता बने डोले जाओ, तुम्हें भी कुछ ना दिखता। और तू कोई लौंडा है? माँ है हमारी, घर में बैठे कर, लौंडा लगा रहे करे बाहर घूम में। कचरे की ले पिताजी के लगे डोले जा। अरे हम कहीं जावे भी ना अब। कहाँ जा रही है तू? कौन सी नई नई नौकरी पे तू अपने घर जाएगी? भाई नजर दुखी कर दिया म्हारा तो। बोलने की तमीज है कि नहीं है? अरे तम तमीज छोड़ दो, का हो घर में बोलने लायक? तमीज तमीज है, सब मुझे ना कुछ भी, मुझे तो कुछ रहती ना तमीज है, तमीज। अब वो भी भगा दी इसने, हैं? रोटी कौन पाथेगी यहाँ? मेरे बस की तो है ना, पाथ के तमक खवाने, धो लिए, भर लिए। अपनी भी भगा दी, छोरे की भी भगा दी। मैं पहले ही कह रही, मैं किस बहू को भगा के छोड़ देगा ये। ये सब भगा लेगा, देख लो। रोटी को मैं अभी जा रहा हूँ, अपनी ये लेकर आऊंगा बहू को, घर में लेकर आऊंगा। और देखे तो ये तो जींस पहरे, मेरी अगर तो घूंघट भी उगाड़ ले, दुनिया तक मैं मूछ कटवा लूं, मूछ तो दोबारा आ जाए, मैं अपने नाक कान कटवा लूं, अगर तो सिर पे से पल्ला उगाड़ दे। जिब इतना रसूखदार बना है ना, जल्दी आ। चलो खेड़ा। ध्यान दे अपनी बुलाओगा तो। हाँ, लिया होगा, ठीक है। ये हो रही अकल खराब। हाँ, मैं ठीक जान मारने को बैठा रहा, हर वक्त लड़ने को बैठा रहा। ले अंदर। और मैं आपकी शादी तो करूंगी यार। ठीक है। दो दिन हो लिए साहब को गए को, वहीं जम गया ससुराड़ में ही। ससुराड़ में जम गया, मैं भेज रहे ना होंगे। हाँ, भेज ना रहे होंगे। तू कहाँ घूम रहा? नहीं यार, भूख लग रही है। को रोटी बना लेगी? आया ना वो नवाब? गया है वो। इनका चोखा राग है, एक बहू को छोड़ ही आया, एक बहू को लेने जा रहा। अरे तो तेरे सामने ना कह के गया हो, टिनक के तो ऐसा गया जैसा अभी ले आएगा। माँ, तू एक बात बता, पिताजी तम भी बताओ। ना इसकी यहाँ इज्जत रहवे इतनी, ना वहाँ रहवे। इनने मेरी बहू तो भगा दी लड़ झगड़ के, हैं? अरे इसकी अनारी होएगी इसके साथ, क्योंकि इसके बोल ही ऐसे। अब खा लेगा टींगड़े। मैं नू कह रही हूँ, फोन करके बूझ लो, कदी वहाँ जड्डे मचा रहा हो यू। बेमतलब की लड़ रहा हो और नू ही भेज रहे ना हो और पड़ा हो इस मारे, दो दिन हो गए सै गए आए को। अच्छा, तेरे पे भी जोर पड़ रहा दिखे रोटी को, तू उठ के रोटी बना ले। इन्होंने अच्छी मेरे गले में रोटी इनकी हुई घाल दी, इनको रोटी बना ले। इन्होंने तो ता दी दोनों ना अपनी। इब तू नहीं बनावेगी रोटी और कौन बनावेगी? भूखे रहेंगे के हम? मैं मना कर रही हूँ कि रोटी बनाने की, बना दूंगी। पिताजी, तम मुझे कह रहे हो ता दी। पिताजी, एक बात बताओ, मैंने भगाई है क्या अपनी बहू? तम तो मुझे कहने लग रहे हो। अरे उसे कहो ना, मेरी बहू के लावे न लगन देता पूरे दिन। अरे उसका हिसाब नहीं समझ रहे तुम। पहली तो बात, उसकी गैल में उसे भेजे ही नहीं, और खुदा न खास्ता भेज भी दी, अब जुकर वो रखेगा नू भी रह लियो। हम तो रहने को सब तरह से तैयार हैं। मैं तो बहुओं को कुछ कहती ही ना हूँ, मैं तो चाहती नहीं घर में लड़ाई होवे, भाई सुख शांति रहे जब तो अच्छा लगे। अरे माँ, तू सारे बातन को दे धक्का, तू रोटी बना ले दो। चल बना रही हूँ। बना ले। रोटी नहीं बन रही इनके। सारी भेज देते शीतल को, माँ को घर दिक्कत हो रही है रोटी वोटी की। बेटा, मैं भेज तो दूँ शीतल को, पर तुम क्यों लड़ो? क्या लड़ाई है तुम्हारी आपस में? कुछ पता तो लगे हमें भी। पिताजी देखो, लड़ाई मेरी कुछ नहीं, लड़ाई बस मेरी एक ही बात पे है, यहाँ तक कि वो पहरेगी टॉप्स इनने, घूंघट उघाड़ के चलेगी घर में। और मैं काम ही लिख के दूँ तो अगर जू ना चलती, पूरे दिन फोन में लगी रहे टिकटॉक में। देखो मेरी समझ से तो बाहर है, मैं हूँ बहुत सीधा साधा आदमी। बेटा, ये तो आजकल हर घर में चल रहा, ये तो हमारे घर में भी नहीं है। आजकल के बालक फोन भी चलावे, ऐसे कपड़े पहने, तो बेटा इसमें तो कोई ऐसी बात नहीं है। देखो पिताजी, जिस बात को तुम कह रहे हो, इस बात को तो मेरा भैया कह रहा। देखो, मैं इस बात पे तो एग्री रहूंगा नहीं बिल्कुल भी। मैंने तो अपना छोटा भैया ही छोड़ रखा अपनी बहू को ऐसे लत्ते पहराने को। मैं नहीं चाहता, मैं तो वासी भतेरा घर में गिलकता रहूं। और उसकी देखा देखी यू भी ऐसी पहरे। देखो, ऐसा तो घर में बिल्कुल चलेगा नहीं। मेरी बस इसी बात पे लड़ाई है। वो मेरे कहने से दब के लत्ता पहन ले, मेरी उससे कोई लड़ाई नहीं। अच्छा, तो इस बात पर लड़ाई है? चलो पिताजी, मैं मान भी लेता हूँ, वो कपड़े ऐसे पहरती है, तो कम से कम घर में तो घूंघट उघाड़ के ना चले। घर में तो कोई आवा जावा लगा रहे। हमारे पिताजी के धोरे गांव के चार आदमी आवे, कोई देखेगा क्या कहेगा, भाई फलाने की लौंडा की बहू तो ऐसे डोले जा, कपड़े छोटे छोटे। तो देखो पिताजी, मेरे समझ से तो बाहर है। पिताजी, अनिल की बहू है, जो तुम्हारा लड़का है अनिल, अगर जो उसी की बहू ऐसे कपड़े पहर के चलेगी, घर में रहेगी, तो तुम्हारे जी पे जोर न पड़ेगा? तुम्हारे धोरे नहीं आते क्या गांव के चार आदमी बड़े बूढ़े? देखो जी, सबके जोर पे तो बेटा हमारे माँ बापन की भी इज्जत है। हम भी चाहते हैं कि अपने घर से अदब से रह गई। नई नौकरी है, कोई बड़ी बूढ़ी तो है ना, कोई आधी उम्र हुई ना, अभी ब्याह को 6 महीने ही तो हुए, अर इसे ओढ़ने लग रहे घर में। इस चीज की कमी है, हमारी माँ लड़े इसको, या हमारे पिताजी लड़े, बस मेरी लड़ाई तो यही है इसको, कि कपड़े अदब के पहरे, मेरी और इसको कुछ लड़ाई नहीं। चल ठीक है बेटा, जैसा तू कहेगा ऐसे ही मान जाएगी, मैं समझा दूंगा। तो पिताजी कह दो शीतल को आवाज मार के, हो जाएगी तैयार, मैं भी चलूं घर को। ठीक है बेटा। शीतल बेटा, शीतल बेटा। हाँ जी। तैयार हो जा बेटा। शीतल बेटा, एक बात का ध्यान रखे, जो मेहमान कह रहा नी, वो बिल्कुल ठीक कह रहा। और जैसा मेहमान कहे, ऐसे रहियो। और देखे बेटा, अब क्या उलाहना ना। ठीक है पिताजी। ठीक है बेटा, ध्यान रखो, जीती रहो, खुश रहो। अब भी कहनी पड़ेगी के घूंघट काढ़ने को? वहाँ क्या की मैंने? अभी वहाँ मांगा, यहाँ तो मुंह ढक ले। ठीक है। यहाँ भी कहनी पड़ेगी अलग सो। देख ले इनकी ढब को भी, देखे बड़े भूखे प्यासे हैं। तू तो भागी ना होंगे को मुंह उठा के। मोहित आ गया भाई। चल जा, चाय बना ले। हाँ भाई मोहित, वहाँ तेरी ससुराल सब ठीक ठाक है? पिताजी, ससुराल या तो ठीक है, तम भी ठीक हो? वो तो इतने ठीक है, उन्होंने जैसा मैंने किया, उन्होंने सारी बात मेरी मानी, बस एक तम ही मानने को राजी नहीं। घर गया, वहाँ तो सिर्फ पिताजी मिले, सास तो मिली नहीं। पिताजी से मेरी बात हुई, मैंने उनसे बोला, वो तो मेरी एक बेर में बात समझ गए, पर तुम्हारी समझ में ही ना आ रही पिताजी। मैं कुछ कह दूँ तो नू कहो, कनु लड़ने को बैठ। मेरा तो तुम्हें बस दिमाग वही दिखे ना कूल। अरे भैया, तेरे ससुराल या ठीक है, हम भी ठीक हैं। अब तू अपने हिसाब से चल ले, अब तू अपनी बहू को ले आया, अब राख ले उसे जैसा राखनी है। देखो, मैं कोई ना कर रहा हूँ, तुम मेरी कोई बात तो मानता ही ना। माने है कोई? तन्ने एक बार भी की है कि बहू तू जैसा लौंडा कह रहा है, ऐसे क्यों ना रहती है दब के कपड़े में? इसी बात पर राड है, इस बात को तुम मान जाओ। ससुराल या तो मेरे मान गए, इस बात को तुम मान जाओ, घर का कलेश ही खत्म। अरे वो उसकी बहू है, वो अपनी को कैसी रखे। अब तेरी बहू है, तू अपनी को कैसी राख। और जो ना काम चले, तो अपनी भीत काट लो, बट रहा ही है। अपना भैया न्यारे रह लियो। पिताजी, भीत काटने से कोई सलूशन हो रहा है कुछ? भीत काट लो, कल को फिर वो ऐसी लत्ता पहरेगी, फिर घर में लठ बाजेगा, जब तुम्हें दुख ना होगा। अरे जुक्करी कह रहा, मान ले। मैं तो मानने को तैयार हूँ, मैं कौन सा नाय कर रही हूँ, जैसा रहेंगे रह लेंगे ये। ले आया भैया भाभी को? हाँ भैया, मैं तो ले आया अपनी, अब तू ले आई अपनी। हाँ, फिर वो पिताजी तुम तो हैं, मेरी बात का अब भी मजाक ले रहे हो, कोई सीरियस में लेने वाला है नहीं मुझे, तुम पागल समझ रहे हो, हैं? ना, हद कर दी। अब रोन लगा के नू बता दे। अरे तो माँ, तू भी एक बेर समझा तो सकेगा, भैया, बड़ा भैया तेरा सही कह रहा। अब इनने भी आती कह दी, तैने मेरी बहू भगा दी। भाई, मैं क्यों भगा? उसा दब के लत्ता पहनने भी तो कह दी मैंने। उसी बात पे यूं भी बात का बतंगड़ बनाना। बनाए जाओ भैया, मेरा कुछ नहीं, आगे चल के तुम्हें दुख देगी तुम्हारी बहू। कह दी ना तमने भी, पिताजी ठीक कह रहा तू। भर ली ना पक्ष, भरते रहो पक्ष, कब तक भरोगे? बैग उठा के अब चल अपने कमरे जा, देख ले चाय वाय बनाई। बैग तो ले जा अपना। बैग ले जा भाई, भैया अपना। हाँ, तू बैठ भाई, तू भरमावा अपन के कान इनके। ऐसा छोरा ही मारा भाई। ढोंगी है, ढोंगी। हाँ, यहाँ को बैठ, यहाँ को बैठ, एक बात बताओ। हाँ, बैठ। इब तो मैं देख ले तू, उचड़ रहा राकेश का लौंडा। बिगर काम के भी छत पे दाएं कूटा रहेगा, बन्नू देखा रहेगा, किसके घर में कौन बहू कैसे ताका झांकी में लगा। जो तू चले है नहीं, मुंह उघाड़ के, इनकी सब जानू मैं, नजर किंगे रे, नाम कोई दुआ सलाम, नजर इंगे कोई रे। या भीत ऊंची करवाऊंगा, इंगे तू चाचा लटका रहे और खुल खुल करता रहे, मरने को तैयार है और फिर भी इंगे फिर मुंह गाड़े रखे। देख रहे हैं तो देखने दो, आपको क्या प्रॉब्लम है? श्री प्रॉब्लम पूछ रही, अरे तेरी बहन की टांग तोड़। वो कह रही है कि तुम्हें क्या प्रॉब्लम है? अरे सब में बड़ी प्रॉब्लम मर्द को यूं ही तो होती है कि कोई अपनी बहू को किसी को नहीं देखन दे, और तू हंस के हमसे नू कह रही है, नू क्या प्रॉब्लम है? इतनी मेरी बात को ले रही है तू, जो घूंघट मैं नू कह रहा हूँ, यहाँ तक रहना है, यहाँ। समझ गई मेरी बात को? अरे से मैं कदी, और पहली बात तो पतले दुपट्टे की साड़ी बांधेगा, ढक या मत ढक, तेरे तो फेस मुझे एक से दिख रहा। सही सी लत्ती ओढ़े कर और सही सही पहरे कर साड़ी, अदब में रह कर बिल्कुल, ठीक है ना? तेरा इंगे को मत झांके कर, नहीं तो किसी दिन इतना लठ बजेगा बेहिसाब। इंगे कोई लेवे और मुंह उठा के इंगे कोई देख लगो तुम, क्या आधा रात भर है, क्या बट रहा? हम भी तुम्हारे घर में झांके। ए, मोहित की बहू दिखाई ना दे रही। चल देखेंगे मोहित की बहू को। अरे ताई, के देखे है मेरी बहू का? दिल्ली कल ते यहाँ लेके बैठ गए तुम, चार पंचायत जोड़ के, यहाँ के देखे है हमारी बहू का? धूप में सेकने के लिए आए भाई यहाँ। धूप में? हाँ, हमारे धूप ना। हमारे यहीं मिले है तमें मोहंडे आके धूप, औरन के घर भी धूप आ रही है, वहीं बैठ जाओ। तो चौतरे पे आके बैठे भैया, धूप ले रहे। मुझे लगे हवा लगी दिखे, 4 दिन हुए मेरी बहू को आई ओड़ को, हवा लगी दिखे, तुम आगी दिखे, तो फिर सोच रहे हो कैसी टलो यहाँ। तो बहू तो बात कर लेंगी तो कुछ बिगड़ जाएगा? अरे बात का ही तो रोड़ा है ताई। ना रोना वोना कुछ ना भैया, हम तो वैसे ही बात कर लें बहू तो। देख ताई, हम तो जुड़वा दो हाथ, हमारे मोहंडे को छोड़ दे तू, हमारे मोहंडे पे बैठना बंद कर दे, रहन दे तो रहन दे, हमारी बहू को ना दे तो फिर तुम जान नहीं। चलो ए बब्बू, आओ, तम अपनी बहू को संभालो, हम चले। अरे ताई, कहाँ आ रही है? हमारा पीछा छोड़ दे। वो चल भाई, हम थारा आने के ही नहीं, हम जा। बस तो ताई, नुई जोड़ूं, हाँ। ऐसे मिला के जोड़ूं, तेरे हाथ चली। ठीक है, हम आने के नहीं अब थारे। वार होगी, डांगर को पानी प्याण का टेम हो गया। हैं? मूसला भेड़ रखा। मोहित! अरे खोल ले ना कुआड़। के बात? कहाँ सो आ रहे हो तुम? खेत में गए। खेत में? तुम खेत में गए, तू कहाँ गई? खेत में गई थी मैं भी तेरे पिताजी की गैल। तो खेत पे के करने गई ही? यहाँ पंचायत जोड़े बैठी है गांव की लेडीज, तुझे सारी पता है। 4 दिन अभी बहू को लाई को हुए ना, फिर हवा लग गई। तो मोहित की बहू आ गई, फिर भगा देंगे, तो फिर मेरे को कहेगी। मुझे तो लगे वो भी पिटती दिखे, वाने भी इनसे मेल जोड़ लिया दिखे। अरे ऐसी तो भगती डोल ली इंगे तिंगे। अरे पिताजी बहुत है खेत पे को, हम जाएंगे पिताजी खेत वेत पे। यहाँ घर रह, घर रही है यहाँ। बैठी तो बैठी रहने दे, उनका क्या है फिर? कोई घर में थोड़ी बड़ेंगी जांगी वैसे बिगर के, बिगर बुलाए कोई ना बड़ता किसी के घर में। बेकार की बात कर रहा। ये होगा जब इस घर में कुछ हो जाएगा, जब ही मानोगे कि पिताजी तुम के कुछ होगा। अरे तू बात खत्म कर, चल पानी प्या ले गाय को, आओ रोटी चल। टुकड़ा खाना। और वो तो था यहाँ से दर्शन। अरे दर्शन ना है कुछ भी घर पे भाई, यूं ही समझो तो हो या ना हो, उसकी तो बात एक सी है, पूरे दिन पड़ा सुलटावे। चल कोई बात ना। समझ जाओगे, जिस दिन घर में चोट लगेगी उस दिन समझ जाओगे पिताजी तुम भी। के हो रहा है यो? हैं? तेरी समझ में नहीं आ गई एक बेरे की भी। तुझे कै बेर समझा लिया मैंने कि सिर पर लत्ता 24 घंटा रखे राखेगा। और अब को तो तैने हद ही कर दी, ना सिर पर लत्ता, ना घूंघट, गले में बस यो चुन्नी गेर ली। क्या है तेरे जी में, क्या चाह रही है तू? वो मैं कमरे में लगा रही थी, मुझे याद नहीं रही। ध्यान ना रही, ध्यान तो तेरे रह जाएगी। तेरे गले में टेप रिकॉर्डर गेर दूंगा रिकॉर्ड करके, पूरे दिन उसे ही बजता रहने दिएगा नू, सिर पे चुन्नी, सिर पे चुन्नी, जब तक तेरे ध्यान रहेगी। तुझे यूं ना पता मैं घर तो बाहर निकलूंगा, सिर पे चुन्नी धर लूं। ना जी, टेप रिकॉर्ड की जरूरत नहीं है, आगे से याद रखूंगी। अब आगे से याद रहेगी तो ठीक ही रहेगी, नहीं तो फिर किसी दिन पछताएगी। अरे, इब खड़ा भी हो जा, ढोर वोर ने भी पानी वानी पिया ले कर। अरे प्या दिए यार, जा परे, क्यों नींद खराब कर? या निस्ती सी उतार ले, इतना भी आलकस ठीक ना है, सब चीज का ठेका या मोहित ने ले रखा। अरे जा यार, क्यों आगे के रास्ते बता रहा, जा। प्या लिया, अभी लेटा हूँ मैं, सो जान दे थोड़ी सी। देख भाई, मजे तो तेरे ही आ रहे इस घर में, और किसी का आ भी ना। पिताजी से कहूँ तो वा सुदर्शन तै किसे काम कह दे, न्यू भैया पड़ा कर। अरे तो ऐसे पड़े का भी क्या फायदा जो पूरे दिन खाट पे पड़ा रहे। कुछ एक सीख की दो सीख भी कर ले कर। अब कह रहा हूँ तन्ने, कह रहा जा कर ले। हम तो कर ही लेंगे, सुनो, हम तो कर ही लेंगे। पड़ गए ना दही पे जो पानी पिया है, दूध तो मारता ही ना। बता, इस छोरे ने मैं भली घेर के बैठाई, ना कहीं आने की ना जाने की, हैं? न्यू कह घर में बैठी रह खाट घेर के। ऐसे तो मेरा शरीर बेकार हो जाओगा, काम ना करूंगी। थोड़ा घणा काम कर ले खेत में, उससे भी रही अब। मम्मी जी, सब्जी क्या बनाऊं? बना ले बेटी, देख ले, दाल धरी तो दाल बना ले। आया ना कोई सब्जी वाला, लेऊंगी सब्जी। आज भी तो अच्छी लग रही है तू यहाँ बैठी है, घर में बैठी। नी रोज लेवे पिताजी के गेल खेत पे को चल दे। अब तो ना देख रही कोई लेडीज होंगे सो झांक के कोई गेट पे, तेरे जाते सब इंगे भी ताका झांकी राखे। अरे ये बहू लुल्ल है लुल्ल, ना पता कुछ भी। अरे बहू तो चौकियां खाली बंद है, तू बहू की करता रहे। जा बेटी, तू अपना बना ले रोटी टुकड़ा कुछ। अरे तन्ने तो मैं या खाट बिछा के ऐसे बैठा दी यहाँ घर की रखवाली, ऐसा काम चल जाएगा के? तेरा पिताजी अकेला खेत में मंडा रहे है, हैं? वो अकेला कब तक लगा रहा होगा? थम जा, थम जा। थम गी ले। पिताजी की गैल भगने की मत सोचे कर 24 घंटा। पिताजी, पिताजी, पिताजी बिगर के जी ना लगता। यो घर चलाना है, नहीं चलाना। अरे चल तो रहा है घर, और कैसे इस घर को ठा के ले जाओगा तू? इसके पहिए लगावेगा घर के, इसे रुड़का के ले जाएगा कहीं नदी नाले में, कहाँ धक्का देगा इस घर को? मैं तो न्यू ही समझ ना आ रही तू कैसा इस घर को चलाना चाह रहा। चला ले इस घर को, घर ही घर हो रही है, पता ना कहाँ ले जाएगा ऐसा चला के। के पहिया पहिया करे जा रही। के घर में पहिया लगा दूं, चलेगा घर? पहिया से चले के आदमी से? की बात होगी? दर्शन, अरे कुर्सी लिए मेरे पिताजी को। होगी बात, यहाँ को बैठ जाओ, जब बता दूं के बात होगी। सारी घर की नाश की जड़ तो तम ही हो। के हो गया? हंस के दिखा दिया। हंसने से अलावा और कुछ काम है? जब भी कदी बात की है, मेरी बात को सीरियस में नहीं लेते, हंस के दिखा दूं। और छोटा वाला एक बात कह दूं तो 36 माथे में सलवट गेर दो, को ठीक कह रहा। हाँ। क्या हमारी बात ही बुरी लगा करे तुम्हें? के यूं रहा हूँ मैं, पिताजी, माँ कह रही है इस घर में पहिया लगाएगा, ये लगाएगा, पहिया से घर चलते देखे तुमने? घर ते आदमी से चला करे है। ठीक कह रहा। अब तम पे नहीं चला शुरू से अब तक, अब हम इतने समझवाल हो लिए, अब हम अपने तरीके से चला रहे थे, इसमें कोई एतराज है तुम्हें? ना, कोई एतराज नहीं, तो चला। तू तो हर बात हंस के टाल दे, कोई एतराज नहीं। हंसने की बात होगी उसमें भी हंस दे, ना हंसने की होगी उसमें भी हंस दे। अच्छा, हंसूं ना तो के करूं? बताएंगे तुम्हें के करना पिताजी। तुम यहाँ बैठो माँ की जड़ में, ये उम्र काम करने की ना खेत में। अरे हम हैं, हम करेंगे काम खेतों का, घर में रहो। तुम में बड़ी ढाल भी रहे, बड़े बूढ़े घर में बैठे रहे माँ बाप, तुम लो, हमें यहाँ घर में छोड़ दो, एक पड़ा सो लड़ाता रहे, तुम खेत पे को निकल जाओ। यो नू कह रही, कनो मैं भी भैया खेत पे को चली जाती, कुछ कर लेती। इन कामों से कभी घर चल ले है के? चला तो माँ बाप ने चाहिए, जब माँ बाप ही घर में नहीं है तो घर कहाँ चला? बाहर का आएगा कोई, यो भाजी मार जाए। चल ठीक है, नू कर। पिताजी, तुम कहाँ इसकी बातन में लग रहे हो? तुम्हें पता ना, सावत दिन इसको कुछ ना कुछ, कुछ ना कुछ चाहिए सींग मारने को। तुम सारी बात खत्म करो, मुझे पैसा दो, मैं अपनी बहू को लाऊं। ओए, यहीं थम जा, यहीं। जैसे गई है ऐसी आ जाएगी, ना हमने भगाई ना हमने भेजी। इनक के गई है सूटकेस से ठा के, जैसे गई है ऐसी आ जाएगी। अरे तेरी कौन सी अपना आप आई, तू भी तो लेकर आया, ऐसी हम ले आएंगे अपनी को। अरे ओए, खाना तो देख बोले मत, मेरे हिसाब से घर चलेगा, तेरी भैं भैं से घर नहीं चलेगा। ये तुम तो कह दी ना, मुंह फाड़ दिया, मैं जा रहा हूँ। घर के देखेगा तुम बाहर को ना टांग जाना। देख रहे हो पिताजी कैसी बात कर रहा है, टांग काटने की कह रहा। अरे हम न लाएंगे के बहू अपनी? अरे कोई बात नहीं, तू भी ले आइए, होली आने लग रही, होली पे आ जाएगी। जुकर यू कह रहा है, इसके हिसाब से चल लो। मम्मी जी, चाय। चाय ले लो। चाय ले। ले लो। हाँ भाई, मोहित भी तेरे हिसाब तै आवेगी। पिताजी, जब मेरे हिसाब से तुम सारे काम करन लगोगे ना, तो ये घर सुरग ही बन जाए। और अपने उस तो चलोगे तो किसी दिन माथे में हाथ मार कर रहोगे, तो मेरा बेटा कुछ कह भी रहा, देखो फिर हंस रही। ये हंसी रेट ले जाएगी किसी दिन इस घर की। कुछ नहीं ले जाने की, राजी रहकर तू भी हंसा कर, तेरे हिसाब से ही चल रहे, पर हंसा करो। अभी तो मैं इतना सीरियस बोल रहा हूँ पिताजी, अगर मैं हंस के बात करूंगा तो तुम तो मुझे नहीं कहोगे, ये तो वैसे ही मजाक ही था। इतना सीरियस नहीं लिया करते किसी बात को। घर की बात तो नू ना करा करते, पी ले चाय। चाय पी ले तू।